हेले मत टिके दो मु भी टिके टिके मते पछाडु काई मारलु मु माइले त मु आ के मारला बा तू ओ मनीषा पशु तोर ए बुद्धि भी अछि हां तोर एते इच्छा उपभोग करिया पाई अरे अपेक्षा नहीं करछु टिके रह मु तो भाई भलो जिनसटा आनी छी भलो जेते उपभोग करबा कथा करिबु आते नबु मो काम सरले दुर्नीति जीव बा हां दी जण जाक भाग होई कि हां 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 अपेक्षा कर नहीं आछी अपेक्षा कर अबे अबे ना ना तमे आरंभ करे तापर मते टिके पछा दे दबो से ए नै मन भरी उपभोग कर साहस तू पुणी मो भक्त मान अनिष्ट करछु मु तते केबे न करबी क्षमा मु तते आज मारू मारू मारी दी मु बारंबार बापतार कंटा साजे ये जो मरण को डाकिरण पसंदे मो भक्ति के दई जो निश्चय होई जा तोरा अच्छी मु तोता अरे मथनी तू आम हतला भी माने परिणाम ठीक हवनी अपेक्षा करी छा भाई आगो क्षमा करना डन भाई मु तो पछर अछि हां भाई मु तो पछर आई भाई अबे नाही नाही आपण भाई पसंदे भगवती ता ए तक मो ए मुख मु तता जी केबे न करबी तता जी केबे मु तता जी मना करुची नारी की सम्मान दियो ए तलू को ना ऊपर टिके नारी की सम्मान देले सम्मान मिलियो नारी को सम्मान कलु सम्मान खाइलु मु प्रथम के मना करलु नारी की सम्मान दियो कुर्सी नारी की सम्मान ये सब जाक तू जाने छ नारी की केमते सम्मान दिए छे हां मु जानि छी ओ मनीषा ए मूर्ख तुम मानकर शास्त्री पठन शेष होइनी तुम माने जो कर्म करछ तार फल स्वरूप मो ठार गोटे भलो उपहार पाइबर मूर्ख चुपचाप छिड़ा एठी जा अबे एठी जा दुर्नीति छिड़ा दुर्नीति मु तो हाथ रे गोटे शुभ काम करबा को जाउछी करबो हां आपण कहबे मु करबे शाबाश गोटे काम कर से गोटे माळ अछि हां हां ताकू नै आस ताकू मालते हां मा हमर गेंडू फूल जाई फूल हळदी हां सेतिक त मिलिला फूल मिला हां अच्छा कोन करबो जानिछु एटा मा कोन करियो मु से माळटा नै की हां तोर मा भैरवी बेकर टिका पिंदा दे सही छिड़ा मो कथा दे से जो कर्म करछि मा फल पा दुर्नीति दियो मा गळे दियो एमिति गेंडू फूल कार्तिक मासरे मिलेनी मा एटा मु कते अरधन करके मा आनी छंदी माने गळे दियो कोन असुविधा होछि गेंडू फूल त आबे पक्का बरा कहू मु ए ओ दुरे गिरह ए दुर्नीति पक्का दबे करे दुर्नीति पक्का दबे करे अरे पक्का बरा कहू फोपा लुकाई की उठा से माला हां तो इच्छा उठा से माला चुप कर बालर को उठा फूल मिलुनी राती 2टार तोलिक नै जाछंती आपण को पानी दोछंती ए ताकू कड़ा रोछु
ମତେ କାହାଣୁ ତ ସେ ମାଳ କ'ଣ କରିବି ଜାଣିଛୁ? ଏ ମାଳ ତମ ଗଳେ ଗଳେଇବି। ତୋର କେତେ ସାହସ ହା? ତୋ ଭଳିଆ କ'ଣ ମୁଁ ନିଚ? ମୋ ବେକରେ ମାଳ ପଡ଼ିବ? ତମମାନଙ୍କ ଭଳିଆ କେତେଟା ଦେବତା ଯୋଉ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ଏ ମାଳ। ମାନେ ସେଇ ମାଳଟା ନେଇକି ତୋ ଭାଇ ବେକରେ ପକା। ପକା କହୁଛି। ମା ମା ପକ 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 ଭାଇ ଆପଣ ଦାନ୍ତ କ'ଣ ଦେଖୁଛୁ? ପକା। ଏ ମୋର ସାବା କେମିତି ଲାଗିଲା? ତମେ ମାନେ ମୋ ଜାଇର ଯେତିକି ଅବସ୍ଥା କରିଛ ତାଠୁ ଏଇଟା କମ୍ ପଡ଼ିଗଲା। ଆହୁରି ବାକି ଅଛି। ଏଠିକି ଆସ। କ'ଣ କରିବୁ? ବେକରେ ଲଗେଇକି ଝୁଲି ପଡ଼ିବୁ। ଶୁଣ ଏଇଟା ନେଇକି ତୋ ଭାଇକି ତୁ ମାର। ମା ଶିଖେଇ ଦେବେ। ହାତ ଦିଟା ଉପରକୁ ଉଠେଇବେ। ଦେଖ ଉପରକୁ। ଏଥର ଶିଖିଲୁ? ମାର ଦେଖ। ଆରେ ମାର ଦେଖ। এই ভালের বাড়া তো বাড়া তো ভালের বাড়াচ্ছি আগামী মধ্যে বাড়াইব তাকে আমি দেলে বাড়াইব ଏଇଟା ମଜା ଆସିଲା। ତା ହାତରେ ବଳ ନାହିଁ। ନାଇଁ ମୁଁ ବାଡ଼ଉଛି। ତୁ ହାଲିଆ ହେଇଗଲୁ ନା? ମୁଁ ମାରୁଛି ଦେଖ। ଚୁପଚାପ ଦି ଜଣ ଛିଡ଼ା ଛିଡ଼ା କହୁଛି। ନାଇଁ ନାଇଁ ଭାଇ ଭଉଣୀର ମୁଖ ଭାରି ସୁନ୍ଦର। ମା ଯମୁନା ଆସ ମା। ଏଇ ନେ ଏ ଧର ଏ ଚାବୁକ। ଏ ମୂର୍ଖ ଦିନିତିକି ଦେ ନିଷ୍ଠୁର କଷାଗତ ପାର। ମା ନେ ମା ମାର ଏଇଟାକୁ। ତାକୁ ମାରିଲେ ତାଠି ବୁଦ୍ଧି ପଶିବ। ନାରୀମାନଙ୍କୁ କେମିତି ସମ୍ମାନ ଦିଆଯାଏ। ମାର ତାକୁ। ମାର ମୁଁ ଛିଡ଼ା ହେଇଛି। আমি দেখি মারো ପାପି କ'ଣ କହୁଥିଲୁ? ଶାଶୁ ମା ନା ନାଇଁ ଶାଶୁ ମା ହେବି ତୋର ମୁଁ। ନା ନାଇଁ ମୁଁ ଭଉଣୀ ହବୁ ତୁ। କ'ଣ କହୁଥିଲୁ? ତୁ ଭାଇକି ମାରିବୁ। ଧର୍ଷଣ କରିବୁ? ମୁଁ ଆ। ନାଇଁ ମା ଆ? ଭଉଣୀକି କିଏ କେବେ କରନ୍ତିନି। ଆରେ ଆ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତି। ନା ବା ଏ ପାପିଟାକୁ ତୁମେ ଦଣ୍ଡ ଦିଅ। মুন্ডারে মনে নাই বাড়া ମା ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ତାହା କରିବି ମା। ହେଲେ ମତେ ଏପରି ମାରନି ମା। ତାହେଲେ କ'ଣ କରିବା କହ? ଆଗ ଦି ଭଉଣୀକି ମାରି ଦିଅନ୍ତୁ। ଭାଇ ଭଉଣୀ ଭାଇ ଭଉଣୀକୁ ମାରିଦେ। ଭାଇ ଭଉଣୀକି ମାରି ଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ତୁ କ'ଣ କରିବୁ? ମୁଁ କିଛି କରିବିନି। ଆପଣଙ୍କର ପୂଜା ଆରାଧନା କରିବି ସବୁବେଳେ। ମଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ପୂଜା ଆରାଧନା କରିବି। শলাটা না দুধ ତବେ ଶୁଣ ଆଉ କେବେ ନ ଆସିବୁ ମା ମୋହର ସମ୍ମୁଖେ। ନା ମୁଁ ଆଉ ଜମା ଆଉ ଯଦି କେବେ ଆସିଲୁ ଆଉ ଜମା ଆଇବିନି। ଏମାନଙ୍କଠୁ ତୋ କଦର୍ଯ୍ୟ ହବ ତୋର ଅବସ୍ଥା। ନାଇଁ ମା ଚାଲ ଏଠୁ। ମୁଁ ଯାଉଛି। এই তো আবে চাল। আরে দুর্নীতি পড়াই ତମମାନଙ୍କୁ ମୁଁ ସହଜରେ କ୍ଷମା କରିବିନି। ତୁ ମୋ କନେ ଯାଇଠୁ ଯେତେ ରକ୍ତ ଝରେଇଛୁ ମୁଁ ତମ ଦିଟାକୁ ସେତେ ରକ୍ତ ଝରେଇବି। କାହିଁକି ନା ମୁଁ ଦେବୀ ଭଗବତୀ ଏ ସଂସାର ଅନ୍ୟାୟ ଅନୀତିକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ମୋହର ଉତ୍ପତ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଦେବୀ ଭଗବତୀ। ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ଯାଇ ସେ ଅନ୍ଧାର ଭିତରେ ରହିଛି
तबे दीटा सेमती मो अंधकार बंदी हो रही चल चल कहूँ पछरे मोर अच्छु आहरी सर्वनाश करू हाँ माँ भौणी की माँ डाक सार लगुनि चल एठू हाँ एत माड़ खाइला बेले भूली कर बोधे ए चल बंदी शाड़ी रही अबे चल रे